یا رب محمد والے محمد صلی اللہ محمد وآل محمد جتنے حضرات تشریف فرماؤ ایک صلوات آواز بلند تھوڑے نہیں ڈھیر سارے سیدہ دے پتران مادمی عزادار تشریف فرماؤ امام ششو فرمیندے جڑا بندہ سڑی ذات تے بلند درود پڑے اس مومن دے رزق کچھ کدی کمی نہیں آ سکتی بلند اٹھواں بادشاہ ولایت دا تاجدار ولایت میرا بادشاہ تے جڑا بزرگ عزادار مادمی سڑی سب سے بے کے سڑی ذات تے کھلے چہرے نال درود پڑے اور دنیا تے کسی دا محتاج نہیں ہو سکتا پھر بھی اجازت ہے بسم اللہ کمائی حکم دی تعمیل ہو گئی عظیم سونے عزادارہ نے چہرے دی زیارت موسم تو بے نیاز ہو کے جڑا بندہ بادشاہ حسین دی مجلس وچ بیٹھے اجر حسین پاک سیدہ دے سونے عزادار ایسے حالات وچ بھی بیٹھے ہو بادشاہ حسین دے نوکر لو جتنی نوکری ہے وہ نوکری خلوص نیت نال اور نوکری تواڈے کولوں دعا لینے واسطے ایک کو صلوات با جماعت پڑھو تے میں مجلس دی اعوذ باللہ من الشیطان الرجیم جتنے علمالے دے نوکر بیٹھے ہو ایک حکم ہوئے میں خطبے دے بعد ایک وین کردہ رہنا جائے فوج دا ٹور جرنیل وجے تھی ویندیاں ختم لڑائیاں او لہ گیا ہے جے دیا سے اتے ڈوریاں وطن تو زہرا سکھ دے پہ نظردار کوئی اس ویڑے دے دکھ پڑے تے اسی ہائے کر لیں او لہ گیا ہے جیندیا سی اتے ڈوریاں وطن تو زہرا سندہ لے او پرانے عزادار ہو ایک ویڑ کردہ سمجھا بھی ہائے کر لیں آدھا پیا کر بید فرات تو ساٹھ مارن تے عباس دیاں بھر جائیاں جنگ مک گئی ہے وقت کیوں لٹے ہے سانو خیمے آڑے واہ بھائی واہ بھائی جنگ مک گئی ہے وقت کیوں لٹے ہے سانو خیمے آڑے
کدی سنتے آدھی ہو میں اس ویڑ دے آوا لہ گیا عباس سندہ لیا بزرگا دے لاندے پہ غازی خیمے آلے پاس سے منہ کر کے ہکر لیتی ہے آقا جلدی آ غلام جان پہ شبیر دی پاک دے پیچ کھل کے گالے چاہ گئے وین ہوئے جڑا وین میں پہلے سال اکبر دے بابے دی ذریعے کیتا علی دی تھی لڑکا ناتا ہٹا کیا دی حسین کیا ہویا سیدہ دے بھیڑ میرا علم عالم ہویا بی بی اب یقین میں نے شبیرہ دن میں غازی نو ملن وینا بدرگا دن خیمے جو نکلے کدی سجے چھڑ ویندے کدی کھبے چھڑ ویندے ترے واری حسین بلائے غازی بولیا نہیں اکبر دا بابا چھڑ پہ سیدہ دے میں دور نہیں میرا چانویرن میری لاش سنے یا حسین میں جیندہ نہیں میرا چانویرن میری لاش سنے سن سو بزرگا لوین زندہ لیا شبیر پہ کرملات چھڑ پیا ہے فرات آلے پاس منہ کر کے آگیا تیرے ٹورن دی ڈھیل ہائی او ہر بی حسینہ دے نو دیکھتا سی وہ کیڑے ملان کی تے وہ میری ماں زہرا جیا کھتے دے ڈورن دی ڈھیل ہائی او ہر بی بی دے لے سر تو جا حسینہ دن غازی اور دیکھتا سی وہ تیڑے ملان کی تے وہ میری ماں زہرا زندہ لیوں وینو ہے جس وین دے فضل دے بابے دی مہر لگی اوقات بھان سوکھا حسین غازی دی لاش دے آئے شبیر ارادہ کی تے جو میں غازی نو چاہواں لاش کبیتے ہولے ہولے آواز آئیے میری لاش نہ چاہ
ਤੁਹਾਡਾ ਪੁੱਤਰ ਹਸਾਨ अब्बास दिल मेरी है मजबूरी और मेरे हाथ कोई नहीं हुआ मेरी है मजबूरी चलो सिंधा दे रो पयो एक मंजिल वधा मैं एक मोहरा लवेण सुनावा अली दियां थियां गाजी दे आसरे ते मदीना छड़िया सवाल कर सैयदा दा गाजी जंगुर बनन तो बाद करबला विच होया क्या ई बुजुर्गा दे आइन पूछी आगू वेले जितने मोमिनीन मोमिनात सादात मेरे सादात इस दुनिया तो चले गए मालिक इस मुकान का सदका मरहूमीन दे दर्जात बुलंद फरमाए मालिक अल्लाह मालिक अल्लाह बानियान दे इज्जत रिज़्क़ वक्त मेरा मालिक अल्लाह फरमा जितनी अखां वसियां मेरा मालिक दुनिया दे किसी और गम विच न वसन सारियां दुआवां दी इक्को दुआ मेरा मालिक मुश्किल दौर है शिया ने हैदर करार ते इस जिक्र दा सदका साडे बारहवें हादी दा जल्द हो फरमा अखी साफ करके हजू पहुंच के आलिया सैयद दी रात ते सलवात सारे तिलावत बारहवें आका दी आमद और सलामती वास्ते कोशिश करो सारा मजमा मिलके बावाज़ बुलंद सलवात तिलावत नारे तकबीर खालिक अकबर का नाम बहुत बुलंद है जितना बुलंद चासो इबादत अजीम उसी नारे तकबीर नारे रिसालत जिन्होंने इमाम अली है बाज़ बुलंद करके उच्चा बोल के नारे हैदरी रानी पूरे सिंध का मजमा पूरे सिंध के अज़ादार बल्कि पूरे पाकिस्तान के अज़ादार दिल होवे तो मेरा एक इबादत का हिस्सा मुकम्मल हो गया दूसरा हिस्सा मुकम्मल करने वास्ते मैं जनाब दो शेर कसीदे अपने हक की दुआ वसूल करके सलाम करा 4 17 पढ़ना जी 17 के बाद फिर पता लग सी मैं फदाइल कितना पढ़ना है आए ना जो समझ वो पहेली बतूल है रहता है जिसमें दी वो हवेली बतूल है वाह वाह जी हो थोड़ी पूंजी मौसम तो बेनियाज हो ते बादशाह दे मातमी ते मौसमां दा असर है ਅਸੀਂ ਉਹਨਾਂ ਪੀਰਾਂ ਨੂੰ ਵੀ ਨਹੀਂ ਮੰਨਿਆ ਜਿਨ੍ਹਾਂ ਪੀਰਾਂ ਤੇ ਮੌਸਮਾਂ ਦਾ 4-17 पढ़ना इतना सोना सुनते पे हो मालूम मंदे बा मौसम बिल्कुल ठीक है ना 4-17 के बाद में सदर कसीदे दी आंखां आए ना जो समझ वो पहेली बतूल है रहता है जिसमें दी वो हवेली बतूल है रहता है जिसमें दी सच में वो हवेली बतूल है लड़ाई है ही कोई नहीं जितनी भी बेटियां हैं मोहम्मद की दोस्तों जन्नत की मालिकिन तो अकेली बतूल है सारे बोलो हैदरी
जन्नत की मालिकिन तो अकेली बतूल है, जन्नत की मालिकिन तो अकेली। एक हुसैन का दुश्मन शबीर दे मातमी प्यादे तो मातम करके मिलदा क्या। मैं सदर पढ़न लगा सकर लेकिन हुक्म और हो गया, फिर मैं सदर छोड़ के सदर और पढ़ दी। चलो मेरा दिल बन गया सरदार इतने सोने से शरीफ फरमाओ। साल की मेहनत में एक कदीमाना है प्रोग्राम चलता आ रहे हैं। वो हुसैन से मातमी नहीं प्यादे ना तो बारिश न सर्दी न गर्मी न धूप न छां न रोशनी न अंधेरा। पता नहीं तुसी हर जगह ते मातम करदे क्यों, पता नहीं तुहानू मातम करके मिलदा क्या। मातमी अल्हम्दुलिल्लाह बैठो के तुहाडे अकीदे दी गल हो सके, मातम करदे क्यों, मातम करके मिलदा क्या है। हुसैन से मातमी जेड़ा हुसैन दे दुश्मन नू जवाब देता है, मैं सदर कसीदे दी सुनावा जी। फिर दोस्त का सामान है शबीर का मातम, इस नज़्म का उन्वान है शबीर का मातम। सारे बोलो हैदरी। फिरदौस का सामान है शबीर का मातम, इस नज़्म का उन्वान है शबीर का मातम। सारे हुसैन अलिया इत्थे आउंदे होवे जिस दिन ज़मीर दा मालिक हुसैन होवे। 6 सतरन दी 6 लाइनां शेर दी, 5 लाइनां बेशक चुप करके सुन लो। शेर की आखिरी सदर समझ जावे कि हुसैन अली को दुआ लेना मेरा हक बनता है। फिर दोस्त का सामान है शबीर का मातम, इस नज़्म का उन्वान है शबीर का मातम। हुसैन का दुश्मन प्यादे मातम कर दे कि वो तुहानू मातम करके मिलता क्या है। शबीर का मातम प्यादा दिल दा सामान रुतबा मिला है हमको ये परवरदिगार से। हमेशा करता रहा हूँ वकार से। शेर दी आखिरी सदर मुक्के दे दुआ करिया, शेर इख्तियार पाया शाहे जुल्फिकार से। फतवों के सर को काटा है मातम की धार से। मातम से मेरे दुखता है सीना, मातम से मेरे दुखता है सीना। ऐसे शब्द विदाई दिए, ऐसे शब्द का लुत्फ लेने हम सब क्या। इतने खुद को शमले, इतने बम ब्लास्ट, इतने बम धमाके, इतने मातमी शहीद कीते गए। पता नहीं तुसी मातमी डरदे क्यों ना हो, पता नहीं मातमी डरदा क्यों नहीं। हुसैन दमन पियादा तंग सामा हर मातमी को जान से प्यारी है करबला। हुसैन ने जो निखारी है करबला, नतीजा हारेगी और नूर नहारी है करबला। हर मातमी की शक्ल में जारी है करबला। साया हुसैन
सकती। मैं 2-4 बंदे के ID कार्ड जो कर लें जितनी इबादत कर लें जन्नत च नहीं जा सकते। दिल होवे तो मैं 2-4 बंदे भी खावां जेड़ा बंदा भी पंज तन दा हुबदार नहीं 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 जेड़ा तवज्जो करे बुलंद मकाम कितने अली दी अजमत कितनी बुलंद है इजाजत है नहीं कहते नौकर अरश ते रहंदे ने जिन्नु सिर्फ हलाली चाहंदे ने चाहंदे
अरशी खांदे ने उन्हों जगदे है दरिया दे इंजरी मैं 70 आखिरी पढ़ के तेरा सलाम कर लगा जेड़ा बंदा हुण थोड़ी नहीं बोलिया सर चाओ एक 70 दिल के लिख जिथे याद है मेरे हक की दुआ करी जिंद लाओ करे अरश तेरा सुबह शाम रो गई हो मंगी कर मोमिना दुआ हुण तशाला बसे घर हुसैन दा मेरी मजलिस सिंधा लिया 3 दफा मैं नलील दी थी शाम बुलाया बतून दी धी बह के चादरा मंगदी नहीं जब मैं पहले साल शाम गया अली दी धी दी कबर पे पुरसा देवण के बाद मैं हुसैन दी रुल मोई धी दी कबर दे मासूमा दी कबर ते झोली चा के मैं दो दुआवां मंगियां उन्हां दुआवां ते बड़ा तरस होया वो दुआ पे करदा सुबह शाम रो गई हो मंगी कर मोमिना दुआ तुहाडे वास्ते करनी आए तुहाडी आमीन मेरे अल्लाह मैं हुसैन दा जाकिरा मिंबर ते झोली चा के दुआ पिया करदा उतरे तक किसी अज़ादार नूं मौत ना आवे जदों तक शाम दा बाजार ना वेखे तुहाडी हाय आमीन तुहाडी हाय आमीन तुहाडी हाय आमीन दूजी दुआ पिया करदा जे इन्हां नूं शाम बुलावे वत कल्ला बुलावे या धी नाल होवे या भेड़ा सिंधा लिया वत धी या भेड़ नूं ना रला के शाम दे बाजार चु गुजरे उत्थे पता लग सिया केड़ियां औखियां गुजरियां अली दियां धियां आयो मेरा अल्लाह आयो मेरा अल्लाह हुसैन पे पहली ढेर पड़ गया 2 मिनट करदा हुसैन दा मुकदा दे मारे होए देवे कोई चंदरे लहा हुसैन मेरे हिस्से दा पहले ही हो गया सैयदा मैं किसी दा पुत्तरा किसी दा फिरा पर्दे जितनियां मेरियां मावां भेड़ां बैठियों मैं हाथ बन के मिन्नत पिया करदा अगर कहंदी झोली च कोई छोटा बाले हिला जमीन ते रखिया अल्लाह जाने कहंदे पास नाल असगर दी मार सिंधा लिया भेड़ी भेड़ फिरा दे हिस्से दे जिस भेड़ ते तरस होया शाम मासूमा दी कबर ते झोली चाई मैं पहली दुआ केड़ी मंगी असगर भेड़ दे नाल या बोले निके निके हथा नाल रसिया
दस मैनू मेरे प्यो दी क्या गल है मासूमा गल कीती है करबला दी नगरी हल गई है बीबिया दी जिंदा कलमा पढ़ दे ओए उदी धी दा पुत्र ओ कर खौफ दुश्मन शकी प्यो दे गल ते गल रख के आदी ना मारा पे मर वैसी मेरे बाबे नू खा मौत अकबर हाय सदके एक वेण बिस्मिल्लाह कर हौसले नाल चलदे वे जी आखा ना मारा पे मर वैसी मेरे बाबे नू खा मौत अकबर दी सैयदा इतनी दूर दा सफर तेरी मुकान वास्ते कीते मुल्क दे हालात ही ऐसे हो गए हुण सैयदा दे दुख पढ़न ते सुनन वास्ते इजाजत लेनियां पे सिखदे पैर घरा चलादार कोई वेण करे सहाय करिए ओ वेण जेड़ा वेड़ा आई तो 4 या 5 साल में पहले कीता जितने अदादार हो सारे हाथ जाओ ते दुआ मंगिए इंशाअल्लाह त्रुटन ना जोड़ फिरावा दे ते मुक वेंदी सारी आस ओ बिन पुत्रा दे भावे औखा लगदे पर वक्त थी वेंदा हाय सिया गुरु इंदी केड़ी गल आदा पिया दे शबीर कुना से वो गुरबत दा होया यूं वेले एहसास ओ जटा यार वी जरा बते शिमर ने पूछया ते डाके लगया वीर आदे हुण साड़ मार जेने बड़ मान करेंदा सदका भाई आ गया औखी असर दे 2 मिनट की पढ़ाई रह गई 10 मुहर्रम नत्था बैठे ज़हरा बिस्मिल्लाह करे कोई तीर मरे थे कोई पत्थर मरे थे बुजुर्ग आते हैं जिन्हें को हथियार कोई नहीं हो गरम रे जाके शबीर दे ज़ख्मत सुन सुलैन हुसैन बैठे करबला दी धरती ते सुलझना अपनी जुबान छक्कर मार के पिया दे मौला डाढ़ी गर्मी शबीरा दिन की आखे याद मौला डाढ़ी गर्मी सैयदा ते टिप्पे करबला छोड़ इम्तिहान तेरा नहीं इम्तिहान मेरा आदे मौला मैं माफी मंगना सैयदा दे मेरा हुक्म है 3 कदम तेरा टुरे पीछे टिया दिन हुण क्यों आया दे मौला मैं खेमे वाले पासे टुरया तेरी भेड़ दे नब सर ते कुरान रख अजरो को मेरा सैयदा इको वेले में मिम्बर छुड़ेंदा पिया तेरी हाय सोनियो में मैं तेरा सलाम करा हुण जुलजना वापस आए शबीर दे कोल पासा लाया सी बुजुर्ग आते आए जुलजना अपनी जुबान विच मौला नाल एक गल कीती है जुलजना दे तू जीन ते चढ़िया ओ खिन वेना ते गुनान के शहर में चले ओ मंज आँख सा सजदी कबर उते उठ अपना वीर हुण माफी मांग के ही को सदरे मंज आँख सा सजदी कबर उते उठ अपना